सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चांद के करीब पहुंचल चंद्रयान 3, विक्रम लैंडर के गति धीरे धीरे कम करल जाइत हे। बेंगलुरु में बनावल गेल 3D printed post office. Bihar में 191 गो पैक्स में खोलल जायत जन औषधि केंद्र। बिहार शिक्षक नियुक्ति परीक्षा अभी होयल भी न हे कि फेर बदल चालू हो गेल। नेगेटिव मार्किंग खत्म कर देवल गेल, साथे साथे बीएड डिग्रीधारी पर लटक रहल हे तलवार। पर्वत पुरुष दशरथ मांझी के परिवार पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी से कैलन भेंट। बिहार जाति आधारित गणना पर सुप्रीम कोर्ट अब 21 अगस्त के करत सुनवाई। सीबीआई सुप्रीम कोर्ट से कहलक हे कि लालू यादव के जमानत रद्द करल जाए। 28 बच्छर पहले छपरा में होयल दोहरा हत्याकांड में राजद के पूर्व सांसद प्रभुनाथ सिंह दोषी करार देवल गेलन हे। अररिया के रानीगंज में दैनिक जागरण के पत्रकार विमल यादव के गोली मार के हत्या कर देवल गेल। 40,000 घूस लेत कुढ़नी के सीओ पंकज कुमार निगरानी के हत्थे चढ़ गेलन। अमेरिकी राष्ट्रपति के रेस में भारतीय मूल के विवेक रामास्वामी भी हथ। दोसर तरफ भारतीय मूल के थर्मन शनमुगरत्नम सिंगापुर में राष्ट्रपति के उम्मीदवार होयतन। चीन में बाढ़ से 10 करोड़ आबादी है प्रभावित। रियासी इलाका में घुस गेल पानी। अर्जेंटीना में भी बाढ़ मचौले है तबाही। चर्च पर हमला के बाद पाकिस्तान में स्थिति तनावपूर्ण है। डीजे के धुन पर नाचइत एगो युवक के हवाई फायर करित वीडियो गया जी के एगो मोहल्ला से वायरल हो रहा है। एनआईए के सूचना पर गया जी के अलगे अलगे जगह से 5 गो अपराधी के पुलिस कैलक गिरफ्तार। गया जी रेल थाना के सब इंस्पेक्टर जयप्रकाश के हार्ट अटैक से हो गए मौत, उनका दे गेल अंतिम विदाई। रफीगंज के चेम गांव में मिनी गन फैक्ट्री के उद्भेदन कैलक पुलिस। और अब कुछ खेल के समाचार। अमेरिकी ओपन में अब पुरुष और महिला लेल एक तरह के होए गेंदा। विश्व कप में तिलक वर्मा के मिले जगह, ई बात कहलन है रवि शास्त्री। भारत आयरलैंड के पहिलका T20 match में 2 रन से हरा दिलक। भारत के मिश्रित एयर पिस्टल स्पर्धा में भेटायल स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 22 अगस्त से फिर से बरस सका है पानी। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।